सुदर्शन। रावण ला कोन मारे हे बता? हैं? रावण ला कोन मारे हे? रावण ह अतना वैज्ञानिक रिहिस हे। कोन मारे ओला बता? ओला विष्णु भगवान हराए हे। कैसे हराए हे? हैं? कैसे हराए हे? कैसे हराए हे बता? रावण न सीता माता के हरण कर दिस। हाँ, हरण हो गे, चल ठीक है। जैसे मैं कहूँ। हाँ, हो गे, ठीक है, मोला मालूम है, चल, तोर भाई धर के लेग गे। हो गे, हो गे। तो वो कैसे का है रे? हाँ, हो गे ना, है? तो वो हरण हो गे नहीं। तो विष्णु भगवान है। तो कैसे टाइप के लेगे ओला बताबे? वो रूप में, रूप में गा। कौन से रूप में? रावण ह रूप ह दूसर बदलिस हे। कौन से रूप? पढ़े लिखे रहिस, अब कौन से रूप? वो नहीं जानत रहिस, वैज्ञानिक रहिस गा। कौन से रूप में लेगे वो? हाँ। रान में बतात हँव। हाँ, बता। कौन सा रूप में लेगे रहिस हे? पढ़े लिखे रावण रहिस हे, वैज्ञानिक। रावण ला हरा नहीं सकत रहिस। रावण हर सीता माता ला हर के लेगिस, काबर लेगिस हे? राम भगवान के बाई ल लेगिस नहीं। एकर बाद विष्णु, मोर कर। विष्णु भगवान। मोर कर, मैं तो ठोक दूँ मैं। त विष्णु भगवान के कोन रहिस हे अवतारी? बता मैं। जेन विष्णु भगवान ना हमर मन के ना जन्म तिथि लिख के लेगे। हमन एक दिन जाबो ना, त विष्णु भगवान के हम जाबो शरण में। तो रावण ला कोन मारे हे? तो कहाँ विष्णु भगवान में चल रहे हे? रावण ला विष्णु भगवान मारे जी। कैसे मारे? चक्र हे गा, सुदर्शन से गा। चल ठीक है, सुदर्शन चक्र मारे हे। सीता माता के अपहरण करिस हे। नकली हे में, देखे ना, फोटो हे कॉपी में, हाँ। वीडियो में है। त सीता माता अपहरण करिस हे, तब लेगे गिस ओला। कहाँ? अब बलात्कारी केस वाले, आप समझबे तब मैं हाँ, ठीक है, हैं? हाँ, हाँ, ठीक है। हैं? समझ गए ना? अब तो लड़का ठीक पॉइंट नहीं गोरा सका। रावण हा कैसे मरिस तेला बता। त रावण हा बहुत बड़े वैज्ञानिक रहिस हे। वैज्ञानिक हरे। ओकर कौन से हिसाब से मारे ओला? रावण ला काबर मारिस बताओ? विष्णु भगवान दिमाग से मारिस हे। कैसे दिमाग से? सीना ल मारबे तब मरहूँ के हे। कौन है? रावण है। ते भाई के, ए भैया, कथक हेरा ना, जो मेन मंत्री हे, एकर संग मेरा बैठाए लगही। नहीं, सही कहा थे भैया, सीना ल मारबे त मरबे के ले भैया बता। वो पियत रहिस हे। हाँ। हाँ, बताही ना। ले भैया, सीना, बता भैया, ते बता। कुंभकर्ण ह लड़त रहिस हे। कुंभकर्ण ह, कुंभकर्ण ह मोर भाई हे कहिके। ते मन मतलब। त कुंभकर्ण ह चेंज करिस हे। काला? काला चेंज करे हे? अब मैं बतात हँव ना भाई। तो काला चेंज करे बताबे? कुंभकर्ण ह रूप बदले रहिस गा। का रूप ले हे? मैं मारहूँ ऐसे कहिके। का रूप ले हे? त लक्ष्मण ल हराइस हे। कोन हा? कुंभकर्ण ह। लक्ष्मण हरा दिस। ते राम अस, मैं लक्ष्मण हँव, है ना? मोला हरा दिस कुंभकर्ण ह। मोला अनी घायल कर दिस गा। अब जड़ी बूटी बर हे कि मोर मत ले ना। नहीं लेता हूँ, नहीं लेता। ए बजरंग बली हे गा, है? त वही ये होथे गा, जब हमन लेगथे नहीं हर के, विष्णु भगवान लेगथे भैया। हाँ। हमन ला कोनो नहीं लेगे। आत्मा ल वही लेगही विष्णु भगवान ह। जेमा लिखे कन कन में कैसे गा, वो जन्म तारीख लिखा गे हे। हमन ला पैदा काबर करे हे? विष्णु भगवान करे हे। अउ वही राम भगवान जेन किथन नहीं, वही विष्णु भगवान हे। सुदर्शन चक्र। चक्र। हाँ। चार चक्र मारिस पर नमस्कार नहीं। अरे एक चक्र भेजी ना। टकर। तोर फर्जी में कि एक चक्र, चक्र। तोर अभी समय हे। काकर? हमन पैदा लेथन ना कोख से, माँ से। माँ कोख ले ना। वही कृष्ण, कृष्ण। जेमा कृष्ण भगवान किथन ना। अबे तो रावण कैसे मरे ओला बताएस नहीं मोला ते, हाँ। रावण कैसे मरे बता? हाँ। रावण छाती ल मारे ओकर ना, हाँ। रावण ह बहुत बड़े वैज्ञानिक रहिस हे। छाती ल मारे ओकर, हाँ, ठीक बोल रहे हैं। वैज्ञानिक रहिस हे। एमा सीना म वार करिस ओकर। सीना म कोन वार करिस पता हे? विष्णु भगवान। विष्णु भगवान, हाँ, विष्णु भगवान, राम भगवान। जब रावण गिस हे, एहे, घर में खाना वाना खाए बर बंधी भाजी बन रहिस कि बता दे। अब मैं तो रुक कर सुन ना। गाली वाली नहीं दे रहे ना, चुपचाप बता रहे। चल बता भैया। तोर गुप्त हम गए हाँ। ठीक है। त मैं गे हंव तोर गुप्त में, गुप्त राशि में गा। त राम, राम, राम कहाँ है? त मेरे सीता माता कहाँ कि भटकत भटकत। कोन गिसे? बजरंग बली। हाँ, ठीक। बजरंग बली गिस नहीं? हाँ, गिसे। हैं? हाँ, गिस ना। हैं? हाँ बे। त रावण के लंका ल कोन जलाइसे? मैं, हाँ। वही जलाइसे, बजरंग बली है। हाँ, वो ठीक है। हाँ, वो भी ठीक है। ठीक है, ठीक। हैं? ठीक है, वो भी ठीक है। अब आगे? हैं? त रावण कैसे मरिस, बोला बताएस नहीं ते, लंका जल गे, हर चीज जल गे। रावण ला ना, ये बताइस, कोन हा? वो ना राम भगवान किथन नहीं, त वो विष्णु भगवान है वो। तो छाती मार दिस कि नहीं? ओला ना दिमाग से मारिस ओला। कैसे मारिस दिमाग से? कैसे मारिस मैं बता। हर के लेगिस ओ ह। हर के लेगिस, ठीक है। वो ह कई ठीक रूप ले लेथे। हाँ, 50 रूप ले हे। ठीक है। अब बता वो दे। कई ठीक बाई हो जाथे ओकर। हाँ। हमर मन के कई ठीक बाई नहीं होय, किसे का? हाँ, ठीक है ना। हैं? वो हो गए, पहुँच गए वो। ते? तो कैसे टाइप के मारिस ओला? ओला ना, वो महाराज रिसे, रावण ह, रावण। वो पंडित है बे, वो पंडित है, मोला खुद मालूम है। त? तोला कैसे टाइप के मारिस ओला बता ना। त मैं बतात हंव तो भैया, तो रावण कैसे टाइप से मरिस तेला। हैं? रावण ह, रावण कैसे टाइप से मरिस, हाँ, बता। हाँ, ओला बता। रावण के कई ठीक रूप रिसे। के ठीक रूप रिसे, पहली बता। रावण कभी ना 10 अंग रिस ओकर। 10 अंग रिसे। यानी मुड़ी है। हाँ। एक ला चिन्हिस कोन हा? विष्णु भगवान। एके ल मारिस छाती ला, सीना ल। छाती ल ठोक ऐसे। यानी विष्णु भगवान समझ गए हो कैसे का हकीकत में। छाती ठोको ऐसे ही। त छाती मारिस हो, ब्राह्मण रिस हो, जात के ब्राह्मण। ओकर बाद बहुत वैज्ञानिक रिस हे। वही बंद कर दे। तब ए, चलो, चलो, चलो। सीता माँ ल कोन हर के लेगिस, वही हर के लेगे रिस हे। तो का टाइप के लेगे ओला? अब कामा मरिस तेला बस बता दे। अब मैं कहूँ। कामा मरिस हे? मैं तोर घर के ले कामा मरिस हे, ले बता। बता बाण में मरिस हे कि ओला माटी तेल डाल के बाण में, बाण में मारिस हो। कोन जगह मारे हे? कोन जगह? राम भगवान का। तो छाती में। विष्णु भगवान मारिस भैया। हाँ, कामा मारिस, कामा मारिस, ले बता दे। छाती में। छाती में। कौन से बाण है? अग्नि बाण। अग्नि, अग्नि बाण। अग्नि, अग्नि। हाँ। अग्नि बाण में मारे हे। अच्छा, तब जाके मरे हे। हाँ। नहीं, ऐसे तो मरतीच नहीं। मरती नहीं। ओला वरदान मिले रहिस का? का गा, ओला वरदान मिले काय, काय के वरदान भी है, बता दे, बता दे, बता दे ना। वो महाराज रही ना। वरदान ला बता ना बे। ओला कौन सा वरदान मिले? विष्णु भगवान दे, शंकर भगवान दे। ओला कौन सा वरदान मिले? ओला ना बहुत, देख बता ना। बहुत बड़े हे रिसे। का रिसे महाराज? रावण है। रावण ना इतना अलंकारी। अहंकारी रिस बे, अहंकारी नहीं, अहंकारी। अहंकारी। इतना बड़े वाला वरदान में बता। कौन से मारे हैं? मतलब, कौन से वरदान मिले हैं? कौन कौन दे हैं? वीडियो, वीडियो मत नहीं, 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 बताना, बताना। हैं? कौन से वरदान दे, बताना बे, सारे होती रे। ओला वीडियो ना विष्णु भगवान बनाए भैया, सेम। काला वीडियो ला? वीडियो नहीं। वीडियो। अरे मैं बतात रहे भैया। हाँ। विष्णु भगवान बनाए ओला। काला वीडियो ला? देख, जैसे राम राम किथन नहीं। जय राम, जय सीताराम, जय तब मरबे तो राम सीता थोड़ी जलही। आगे बता। महावीर के भी नहीं। ओला कौन वरदान देही, तेला बता पहले। वो कौन वरदान देही? वो ना, काय हिसाब से दे ओला बता। वो बहुत बड़े सीख के रिस वैज्ञानिक। वैज्ञानिक। रावण है। काय वैज्ञानिक रिसे? रावण ना बहुत बड़े, रावण हा नी मोर से कुछ अलंकारी नहीं हो सके, अपन आप में अलंकारी हो गए। काकर जैसे मोहनी मूरत किथन नहीं, झांकी में जाता हाँ, मालूम है वो सब चीज तोर मोहनी मूरतिया दाई ऐसे किथन नहीं। हाँ। त वही मोहनी मूरत नहीं। रावण मोहा गे। रावण हा मोहा गे। तो ये गलत बात है। सीता माता के। त तोर सीता माँ अच्छा, हाँ, मोहा दिसे, हाँ, ठीक। 24 घंटा ले बनवास फिरिस हो। कैसे गा? 24 घंटा बनवास कौन फिरिस? हमन फिरेन। जंगल जंगल भटकेन। अब भटकेन, वो जंगल झाड़ी ल गा, त कोन रिसे? महावीर बजरंग बली। अब ओकर से अउ मिल गे, अउ बजरंग बली। मिल गे। ओकर भाई गा। का चार ठो बजरंग बली है बे? अरे दुश्मन में गा, टक्कर नहीं हो जाथे ती गा। अउ कहाँ बजरंग बली? एक ठो बजरंग बली रहिथे। अब एक झिन महाबली, जय सिया राम अउ बजरंग बली। तो झगड़ा हो गे ओमन। अउ झगड़ा लड़ाई हो गे, तब भाई भाई मन से मिलइस हे, ऐसे ऐसे बात हे। त खोजबो रास्ता ल अइसे कहिके गा। अब भटके लगिस सीता माता, सब हे, खोजे लगिस। संते की बे। चल ठीक है, अब रामायण बहुत हो गे, महाभारत बहुत हो गे, अब बोल दे, अब पूरा हो गे संगवारी हो गे, अब पूरा हो गे। रावण मर गे। रावण मर गे। हाँ।